जोहार छत्तीसगढ़। आज जैसे कि आप मन ला मालूम है, मोटरसाइकिल चलावत और कार चलावत, अगर आप मन ह कार चलावत हो तो सीट बेल्ट अनिवार्य हवे, और अगर आप मन ह मोटरसाइकिल चलावत हो तो हेलमेट लगाना बहुत जरूरी है। जैसे कि अभी हमारे पुलिस विभाग ह जनता ले अपील करे है कि आप मन सुरक्षा पाक के तहत मोटरसाइकिल में हेलमेट लगाना है और कार में सीट बेल्ट लगा के ड्राइव करना है। तो ये कानून की व्यवस्था और ये जो नियम है, तेला सबो झन ला पालन करना है। और ये सिर्फ एक नियम नो है, जान बचाए के भी तरकीब आय। और हमारे पुलिस विभाग अतिक सुंदर आयोजन जब करत है, तो आप मन ला सबो झन ला निवेदन करत हूँ कि आप मन भी जब कार चलावत हो तो सीट बेल्ट लगा के चलाओ, और बाइक चलावत हो तो